तहरीक लबेक पारां सिंध समेत सॼे मुल्क में, में पेट्रोलियम शयुनि जा अघु वधाइण ऐं महांगाई ख़िलाफ़ु शटरबंदि हड़ताल एतिजाजी मुज़ाहिरा धरणा लाहौर मुल्तान कराची हैदराबाद बदीन ऐं ॿियनि शहरनि में शटरबंदि हड़ताल करे एतिजाजी मुज़ाहिरा करे हुकूमत ख़िलाफ़ु सख़्तु नारेबाज़ी कई वई एस एस न्यूज़ जे नुमाइंदनि मूजिबि तहरीक लबेक पाकिस्तान जे सॾ ते लाहौर समेत पंजाब जे शहरनि महांगाई ख़िलाफ़ु पंहिंजा कारोबार बंदि करे छॾिया लाहौर जूं बाज़ारूं मोतीबाज़ार लारी अॾो रिंग बाज़ार ऐं नयाज़ी चौक समेत ॿियनि इलाइक़नि में मुकमलु शटर डाउन हड़ताल कई वई हुन शेखूपुरा हारूनाबाद बहावल नगर मुल्तान मुज़्फरगढ़ हाफिज़ाबाद वहाड़ी कस्तूर ओकाड़ा झलम मियावाली बखर ऐं लियास समेत पंजाब जे नंढनि वॾनि शहरनि में महांगाई ख़िलाफ़ु सख़्तु एतिजाज कयो वियो कराची में लियाबाद सदर गोल्डन मार्केट गुलशन इकबाल न्यू कराची ए कोरंगी में कारोबारी मर्कज फैक्ट्रियों कारखाना मुकम्मल तौर बंद आ मुखलिफ़ इलाक़न में पुराम एहतजाज किया पो वे हैदराबाद में मुकमल शटरबंद हड़ताल कई वही शहर ज न्ढा वा कारोबारी मर्कज मुकम्मल बंद आना हीराबाद स्टेशन रोड हैदर चौक समेत मुख्तलिफ़ इलाक़न में टायर साड़े ऐतजाज किया अनाज मंडी टावर मार्केट शाही बाज़ार इलेक्ट्रॉनिक्स मार्केट उर्दू बाज़ार ऐं मेडिसन मार्केट मुकमलु बंदि आहिनि प्राइवेट तालीमी इदारा हड़ताल जे करे बंदि आहिनि जॾहिं त शहर जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में पेट्रोल पंप बि बंदि किया विया आहिनि रोडनि ते ट्रैफ़िक मामूल खां घटि आहे बदीन में शहरनि शहर जा मुख्य कारोबारी मर्कज़ बंदि करे कारोबार बंदि रखी शटर डाउन हड़ताल कई सिजावल ज़िले जे चेनी तालकनि शाहबंदर जाती मीप भठोरो सिजावल समेत नंढा वॾा स्टाफ मुकमल तौरु बंदि आहिनि मीपर ख़ासि में शहर समेत मुख़्तलिफ़ नंढा वॾा शहर ऐं इलाइक़ा बंदि मुख़्तलिफ़ इलाइक़नि ॾांहुं मुसाफ़िर गाडि॒यूं बि जुज़वी तौरु बंदि कयूं वयूं आहिनि मिठी में तहरी क्लबेक पाकिस्तान पारां महांगाई ख़िलाफ़ु ऐलानियलु शटरबंदि हड़ताल के मोट न मिली कारोबार खुली वियो तहरीक लबेक जी रैली बाद पुलिस जे वॾनि अटालनि पहुची वापारियुनि खे कारोबार खोले रखण जी हिदायत कंदे ख़ैरु मुकमल तहफ़ज़ु फरहम करण जी कराई नौशिरो फेरोज़ ज़िले में मुकमल शटरबंदि हड़ताल करे एतिजाजी मुज़ाहिरो कयो हुकूमत ख़िलाफ़ु सख़्तु नारेबाज़ी कई वई जेखमाबाद में शटर बंदि हड़ताल सबबि क़ाइदे आज़म रोड टावर रोड बानू बाज़ार भिटाई बाज़ार शाही बाज़ार एकलाथ मार्केट समेत शहर जा मुख्य कारोबारी मर्कज़ बंदि आहिनि कंदकोट में बि शटर بند हड़ताल कई वई आहे तहरीक लबेक जे कारकुननि तर्फ़ां मुकमलु शहरु बंदि करायो वियो लाड़काणे में शहर जा अक्सर कारोबारी मर्कज़ बंदर रोड पाकिस्तानी चौक जैल्स बाज़ार ऐं रेशम गली बाज़ार समेत ॿियनि इलाइक़नि में कारोबारु बंदि कयो हुन तलहार मिठियाणी मातली मोरो कंबर शरदादकोट मीप्रमाथेलो जोही बिरारोड पंगरियो खानवाहण ठुल्ह ठारूशाह दड़ो हालाणी ऐं ॿियनि शहरनि में कारोबार बंदि आहे जॾहिं त मज़हबी जमातुनि जे हज़ारनि कारकुननि पारां एतिजाजी मुज़ाहिरा हुकूमत ख़िलाफ़ु सख़्तु एतिजाज रिकॉर्ड करायो वियो